जी दोस्तों, तव्हां ॾिसी सघो था ॻोठ कादर खोसो में पंहिंजे ॻोठ में मौजूद आहियूं। मौसम तो तमाम ख़राब थी चुको है। ये ॾिसो था काफ़ी ककर बीठा आहिनि। पूरो एरिया ॾिसो। रात भी काफ़ी बरसात है। तव्हां ये ॾिसी सघो था। ये पानी बीठो आहे आयरन में। ये हाणे ही घर जो पानी सुको है, लेकिन हाणे वरी ॿीहर जो है तो मौसम तमाम ख़राब थी चुकी है। ये मतलब ककर वगैरह ठही आया हैं। पहली मथां झुड़ क्रॉसिंग करे थी पई वडी स्पीड से। वडी रात बारिश लगी है। बरसात भी चालू थी चुकी है। बारिश स्टार्ट थी चुकी है। हाँ हीअं तुम महसूस करे सको तो माना बारिश हले थी पई। ये बारिश स्टार्ट थी चुकी है। काफ़ी तूफ़ानी बारिश हले थी पई। ॾिसी सघो था पिया। मथे ककर ही ॾिसो। मौसम तमाम ख़राब थी चुकी है। रात लागू लगातार बारिश जो सिलसिलो जो हले थो पियो। ये वण सब कुछ बारिश तव्हां ॾिसी सघो था।